उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नई दिल्ली में सुबह नीति आयोग के गवर्निंग काउंसिल के बैठक में शामिल होइन। मुख्यमंत्री ह गवर्निंग काउंसिल के बैठक में अपन विचार भी व्यक्त करिन और छत्तीसगढ़ में अलग-अलग क्षेत्र में बनने वाला विकास परियोजना के बारे में केंद्र सरकार से धनराशि और सहयोग के मांग भी करिन। ये बैठक में मुख्यमंत्री ह छत्तीसगढ़ के जरूरत, यहाँ के समस्या, यहाँ के चुनौती और यहाँ के विकास योजनाओं पर विस्तार से चर्चा करिन। एमा खास तौर से शिक्षा, स्वास्थ्य, कृषि और सूचना तकनीकी से संबंधित अधोसंरचना के विषय शामिल रहिस हे। एकर संगे संग राज्य में युवा मन ला रोजगार के अवसर बढ़ाए बर जउन उपाय करना हे, ओखरो बारे में मुख्यमंत्री ह विस्तार से अपन बात रखिन। संगे संग ग्रामीण और कस्बाई क्षेत्र में कौशल विकास के योजना ऊपर भी केंद्र सरकार से सहयोग के मांग करिन हे। ऐसे बताया गया है कि नीति आयोग के अध्यक्ष होए के नाते प्रधानमंत्री और नीति आयोग के उपाध्यक्ष डहार ले छत्तीसगढ़ ला दूसर राज्य के संगे संग पर्याप्त सहयोग के भरोसा दिवाए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राज्य में कानून व्यवस्था के मुद्दा ल लेकर के विधानसभा के घेराव करे बर प्रदेश कांग्रेस कमेटी के पदाधिकारी और कार्यकर्ता मन पाछू दिन अवंतीबाई लोधी चौक पंडरी में धरना प्रदर्शन करे के साथ ही रोड ला जाम करके चक्का जाम भी करे रहिन हे। ये बीच में पुलिस डहार ले कांग्रेस के कुछ पदाधिकारी मन के खिलाफ अलग-अलग धारा में अपराध भी दर्ज करे गए हे, जेमा कि महापौर एजाज ढेबर, आशीष द्विवेदी सहित दूसर-दूसर पदाधिकारी मन के नाम शामिल हे। जब कांग्रेस कार्यकर्ता मन प्रदर्शन करत रहिन और पूरा रोड ला दोनों डहार ले बंद कर दे रहिन, तो रायपुर जिला के कार्यपालिक मजिस्ट्रेट हा शांति बनाए रखे के अपील करते हुए जाम ला हटाए के भी अपील करे रहिस हे। उनकर कहना रहिस हे कि कांग्रेस डहार ले सड़क ला बंद करके प्रदर्शन करे बर कोई ऐसे लिखित अनुमति नहीं ले गे रहिस हे। एखर सेती ये प्रदर्शन और चक्का जाम करके रोड ला बंद करना या भीड़ ला रोड में इकट्ठा करना गैर कानूनी हे। यही धारा के उल्लंघन के मामला में कार्यपालिक मजिस्ट्रेट डहार ले कांग्रेस के पदाधिकारी और नेता मन के खिलाफ अलग-अलग धारा में अपराध दर्ज करे गे हे। प्रदर्शन के दौरान कांग्रेस के कार्यकर्ता मन वहां तैनात पुलिस कर्मचारी मन से गाली गलौज, छुआ झटकी और मारपीट भी करिन हे, जेकर वीडियो में पहचान करे गे हे। ए संबंध में कांग्रेस कार्यकर्ता और नेता मन के खिलाफ जउन धारा में अपराध दर्ज करे गे हे, ओकर कांग्रेस के स्थानीय नेता मन आलोचना भी करे हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ में रेलवे ओवरब्रिज निर्माण बर बनाए गए खुला पानी की टंकी में गिरे से एक 8 साल के बालक के मौत हो गिस। आप मन ला जानकारी दे देन कि मोहारपारा रेलवे फाटक के पास रेलवे डहार ले एक नया ओवरब्रिज के निर्माण कराए जात हे। ये निर्माण कार्य बर ठेकेदार डहार ले वहां एक अस्थायी पानी की टंकी बनाए गे हे, जेन करीब 10 फीट गहरा रहिस हे। पास में ही खेलत खेलत शुभम कुमार अचानक पानी के कच्चा टंकी में गिर गिस। ओकर बाद वहां बहुत गहराई में चले जाए के कारण ओकर मौत हो गिस। जब देर रात तक वो घर नहीं पहुंचिस तो परिवार के लोगन मन खोजबीन करिन तो कच्चा टंकी के बाहर ओकर चप्पल के पहचान से ये बात के अंदाजा लगाया गिस कि बच्चा यहीं कहीं होही। खोजबीन करे के बाद पानी की टंकी के नीचे से ओकर शव बरामद करे गिस। परिजन मन संबंधित ठेकेदार के खिलाफ शिकायत दर्ज करा हे। पुलिस ए संबंध में मामला के जांच शुरू कर दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राजनांदगांव जिला में साल के अंत में होने वाला नगरीय निकाय चुनाव से पहली प्रदेश भर में जारी परिसीमन के कार्रवाई के खिलाफ राजनांदगांव जिला कांग्रेस कमेटी डहार ले विरोध दर्ज कराए गे हे। इस संबंध में राजनांदगांव शहर कांग्रेस कमेटी के अध्यक्ष कुलबीर सिंह छाबड़ा ह बिलासपुर उच्च न्यायालय में एक अर्जी भी लगाए हैं, जेकर सुनवाई करते हुए हाईकोर्ट डहार ले फिलहाल परिसीमन के प्रक्रिया में स्थगन लगा दे गे हे। हालांकि स्थानीय प्रशासन ह परिसीमन ल लेकर के अपन रिपोर्ट तैयार करके राज्य शासन ला पहली ही भेज चुके हे। एकर बाद अगला निर्णय राज्य सरकार डहार ले ले जाही। ए बीच में कांग्रेस नेता कुलबीर सिंह छाबड़ा के कहना हे कि परिसीमन के दांव में भाजपा सरकार ह विपक्षी सदस्य के राजनीति मन ला खत्म करे के प्रयास करत हे। नगरीय निकाय चुनाव हो रहे हैं, जो प्रक्रिया शासन ने जारी की है परिसीमन की, तो भाजपा की सत्ता सरकार जिस प्रकार से दबावपूर्वक और अपने सत्ता सरकार का लाभ करते हुए, पदों का दुरुपयोग करते हुए जो परिसीमन करा रही थी, वो गलत है। प्रथम प्रकाशन से भी स्पष्ट हो गया और नियम विरुद्ध जो काम कर रहे थे, जिससे आम जनता को भी परेशानी जा रही थी और हमारे, हम जनप्रतिनिधियों के भी अधिकारों का हनन हो रहा था। 2011 में जनगणना हुई, उसमें आंकड़े जनगणना के राजनांदगांव शहर की 1,63,114 है। उसके बाद 2014 में फिर परिसीमन हुआ, वार्ड भी बने नए, 51 वार्ड हैं। 2019 में फिर परिसीमन हुआ, आंकड़े जनसंख्या के, जनगणना के वही 1,63,114 है। 2014 में भी 1,63,114 थे परिसीमन में, 2019 में भी 1,63,114 है। उसके बाद 2021 में जनगणना हुई नहीं है। फिर उसके बाद अभी परिसीमन का शासन ने आदेश किया है, उसमें भी जनसंख्या के आंकड़े राजनांदगांव शहर के 1,63,114 है। तो एक ही जनसंख्या है, वार्ड भी उतने हैं। तो ये लोग जिस प्रकार से परिसीमन सरकार करवा रही है, जब आंकड़ा भी वही है आपके पास जनसंख्या का, कोई नई जनसंख्या के आंकड़े आए भी नहीं है, तो वार्ड को बार बार घुमा के, इधर से काट के उधर काट कर, ये अपना स्वार्थ लेने के लिए और हमारे अधिकारों का हनन करने के लिए और विशेष लोगों को अपने भाजपा के लाभ पहुंचाने के लिए ये काम कर रही है। राजनांदगांव नगर निगम के करीबन दो दर्जन वार्ड के सीमा बदले से स्थानीय नेता मन में काफी आक्रोश भी देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर के पंडित मोतीलाल नेहरू वार्ड क्रमांक 8 कचना में स्कूल में खराब अउ जर्जर पानी के टंकी ला तोड़वाए बर स्थानीय पार्षद डहार ले हस्ताक्षर अभियान चलाए जात हे। इस संबंध में स्थानीय नागरिक मन के भी कहना है कि टंकी काफी पुराना और जर्जर हो चुके हे। स्कूल में पढ़ने वाला छात्र और यहाँ आने वाला शिक्षक मन भी टंकी के स्थिति ला देख के काफी चिंतित रथे और डरे भी रथे कि कहीं उनकर साथ कोई दुर्घटना झन हो जाए। बता दन कि एकर पहले भी स्कूल के टंकी के कुछ हिस्सा पहले टूट के गिर चुके हे, एकर बाद भी यहाँ लइका मन अपन जान ला जोखिम में डाल के अभी भी स्कूल जाए बर मजबूर हे। इस संबंध में स्थानीय प्रशासन ला भी लगातार लिखित में शिकायत करे जा चुके हे। अब एकर बाद भी यदि टंकी ला तोड़ के नवा निर्माण नहीं कराए जात हे, तो प्रशासन के खिलाफ एक लोग मन के हस्ताक्षर अभियान चलाए के भी बात कहे जात हे। कितनी कमजोर अवस्था में ये जर्जर पानी टंकी पूरी तरीके से बर्बाद हो चुका है और आप देख सकते हैं छोटे छोटे टुकड़ों में पूरा पानी टंकी का जो टुकड़ा है नीचे गिरता है। यही पूरा बच्चे और विद्यार्थी यहाँ आकर खेलते हैं, यहाँ प्रेयर होता है, शिक्षक और विद्यार्थी यहाँ चलते हैं, आम नागरिक भी यहाँ कहीं ना कहीं अपने काम को, अपने कार्य को लेकर स्कूल में आते हैं। सभी के ऊपर ये खतरा बहुत ज़्यादा मंडरा रहा है, लेकिन शासन प्रशासन इसके ऊपर ध्यान नहीं दे रहे हैं। हम विधायक के पास, जोन कमिश्नर के पास और अनेक अधिकारियों के पास हम ज्ञापन लिख कर दे चुके हैं, लेकिन अभी तक कोई आला जवान इसमें कोई संज्ञान नहीं लिया गया है और ना ध्यान दे रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ में राजकीय पशु वन भैंसा ला संरक्षित करे के सेती वन विभाग डहार ले लाखों रुपए के खर्च करके एक विशेष अभियान चलाए गे हे अउ गरियाबंद जिला के उदंती सीता नदी टाइगर रिजर्व में भी वन भैंसा ला संरक्षित करे के नाम से देवझर आमली गांव में वन भैंसा संरक्षण संवर्धन केंद्र बनाए गे हे। एमा फिलहाल एक वन भैंसा ला रखे गे हे। ओकर प्रजाति बढ़ाए बर यहाँ दूसर देसी नस्ल के पालतू भैंसा ला भी बाड़ा में संग म रखे गे हे। परीक्षण के बाद देसी नस्ल के प्रजाति पाए जाए के बाद यहाँ 16 देसी भैंस मन ला पिछला एक साल से खुला खेत में छोड़ दे गे हे, जेकर से आसपास के किसान मन के फसल ला काफी नुकसान होवत हे। एकर से आक्रोशित किसान मन वापिस ओ भैंसा मन ला बाड़ा में ही बंद करके रख दे हें। किसान मन के आरोप हे कि वन अधिकारी कर्मचारी मन वन भैंसा के संरक्षण के नाम से न केवल लाखों रुपए के बर्बादी करत हें, बल्कि किसान मन के फसल ला भी जानबूझ के नुकसान पहुंचाए बर भैंसा मन ला खुला में छोड़ दे हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर जिला के राजपुर में संचालित सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में इलाज कराए बर पहुंचे छात्रावास के बच्चा और मैडम मन के साथ में वहां के नर्स डहार ले बदतमीजी करे के वीडियो वायरल होए के बाद काफी स्थिति असहज हो गए हे। इस संबंध में राजपुर क्षेत्र में लोगन मन में काफी आक्रोश भी देखे बर मिलत हे। यहाँ के लोगन मन सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के सामने जाके प्रदर्शन भी करिन हे। इस संबंध में स्थानीय विकासखंड चिकित्सा अधिकारी डॉक्टर रामप्रसाद तिर्की से भी शिकायत करे गे हे। उनकर कहना है कि यदि नर्स वास्तव में बच्चा मन के साथ में बदतमीजी करे हे, तो ओकर खिलाफ जरूरी कार्रवाई करे जाही। उहें, छात्र मन ला लेकर के जाने वाला शिक्षक बालाजी भगत के कहना है कि बच्चा मन ला नर्स के ऐसे आरोप रहिस हे कि ओमन मन हाथ में जोन पर्ची दे गे रहिस हे, ओला गुमा दे रहिन हे, जबकि नर्स खुद ही पर्ची ला कहीं और रखे भूल गे रहिस हे। एकर बर बच्चा मन ला दोष देना या उनके खिलाफ गुस्सा निकालना कोई भी तरीका से उचित नहीं किए जा सके। फिलहाल स्थिति ला बिगड़ता देख प्रशासन के अधिकारी मन वहां पहुंचिन और मामला ला शांत कराए के प्रयास करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुंगेली जिला में जल जीवन मिशन योजना के तहत केंद्र और राज्य सरकार के सहयोग से हर घर में पिए के साफ पानी बर नल के कनेक्शन दे के काम पिछले 3 से 4 साल से चलत हे, लेकिन निर्धारित समय सीमा गुजर जाए के बाद भी अभी तक शहर के ज्यादातर घर में नल के कनेक्शन देना संभव नहीं हो पाए हे। इस संबंध में ठेकेदार के भी काम ऐसे है कि जगह-जगह रोड के खुदाई करके छोड़ तो दिए हे, लेकिन न तो वहाँ पाइप ठीक से बिछाए गए हे, न ही घर के सामने नल के सही कनेक्शन दे गए हे। वहीं जौन जगह नल लगाए गए हे, वो भी ओकर गुणवत्ता बहुत ठीक नहीं है। ग्रामीण मन ये स्थिति से काफी नाराज और आक्रोशित हैं। पानी सर टाइम बे टाइम चालू करता है, कोई यहाँ चलाने वाला भी नहीं है, जो चलाता है वो कोई समझदार भी नहीं है। काहे पाइप जगह जगह फूट चुका है, उसका बनाने की कोशिश करने की कोई अपारदया नहीं करता। यहाँ पे हम लोग सरपंच को भी बोलते हैं, "सर उसको बनवा दो", वो ध्यान ही नहीं देता। और यहाँ का ठेकेदार आज तक आया नहीं, और आया तो हम लोग देखे भी नहीं कैसे काम किया, कोई मतलब नहीं। वो टंकी भी लीकेज है इसका। वहीं जल जीवन मिशन योजना के तहत केंद्र और राज्य सरकार से जौन हर घर में नल दे के योजना के बात करे जाथे, ओमे निर्माण में भी काफी गुणवत्ता की कमी और अनियमितता देखे बर मिलत हे। एकर वजह यह है कि जहाँ कहीं भी पानी के सप्लाई बर टंकी बनाए गए हे, वहाँ से कहीं लीकेज देखे बर मिलत हे। खुदाई करे गए सड़क ला न तो बराबर पाटे गए हे और न ही वहाँ पानी के बहाव के पर्याप्त व्यवस्था करे गए हे। अधिकतर घर के सामने में सप्लाई करे बर नल के कनेक्शन ला भी खाली छोड़ दे गए हे। नल में परेशानी इतने है कि जगह जगह पाइप फूट गए हैं, पानी बराबर मिल नहीं पावत है, टंकी भी फूट चुके हैं, पानी लीकेज होत है, गली में पानी पूरा बहत है, पाइप मन जगह जगह फूट गए हैं। वही फूटे पाइप में गली के जेन गंदा पानी, वो भी पिए के पानी में जावत है। वहीं इस संबंध में कलेक्टर राहुल देव से जब बात करे गई तो उनकर कहना है कि पिछला 2 से 3 वर्ष में ठेकेदार के लगातार बदलाव की वजह से या कामकाज में धनराशि की कमी के कारण जो भी निर्माण कार्य में देरी होए रहिस हे, अब ओला समय सीमा के भीतर पूरा करे के प्रयास करे जाथे। जल जीवन मिशन के बारे में बताना चाहूँगा कि पूरे राज्य में काम हो रहा है, बल्कि राज्य नहीं, पूरे देश में काम हो रहा है। और राज्य में हमारे जिले की स्थिति बहुत अच्छी है और लगातार मॉनिटरिंग करने के कारण ये स्थिति हुई है। हर घर जल एक सर्टिफिकेशन होता है, जिसके तहत हर घर में जहाँ पे जल है, वहाँ पे उसको सर्टिफाई करने के लिए बाहर से टीम आती है। टीम भी आए, उन्होंने सर्टिफाई कर दिया। हमारे 97 विलेजेस हर घर जल की स्थिति में आ गए हैं, जो अपने आप में एक रिकॉर्ड है। रही बात कुछ कमियों की, तो कुछ ऐसे इश्यूज हैं जिसको हम आइडेंटिफाई किए, उसको हम टेकअप कर रहे हैं। बहुत जल्दी इसका बहुत अच्छा रिजल्ट मिलेगा। मैं सभी ग्रामवासियों से अपील करूंगा कि इसको बेहतर तरीके से जल जीवन मिशन क्रियान्वित किया जा रहा है, आप हमारा इसमें सहयोग दें। लेकिन पिछला 3 से 4 साल में यहाँ के लोगन मन ला पिए के साफ पानी मिले बर अभी भी कुछ समय तक इंतजार ही करना पड़ही, ये वर्तमान स्थिति के कहना है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़इया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।